जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हँव आप सब बढ़िया हो, मस्त हो, हमन भी बढ़िया हन। और आज संगवारी हो 28 अगस्त हरे और अभी सुबह के 10:30 बज चुके, इतना टाइम में लाइव आथों। और आज वीडियो भी अपलोड नहीं करों, काबर कि वीडियो ही नहीं शूट करे रहूँ, शूट करे रहूँ त ले देख 1 मिनट के बने रहिस हे, त ओला मैं नहीं डाले हूँ। और अभी हमन जाने वाला हन दुर्ग कुछ खरीदे ला, डी मार्ट जाना है और शायद हो सकथे तो इंदिरा मार्केट भी जा सकथन, कोई कंफर्म नहीं है। इंदिरा मार्केट के कंफर्म नहीं है, डी मार्ट तो जाना जरूरी है। तो कल मैं वीडियो बनात हूँ कि अभी हमन जाने वाला हन और कुछ कुछ खरीदना एकदम जरूरी है और देखथन वो मिल सके कि नहीं मिल सके तेला। तो आप मन आगे ब्लॉग में बने रहो, ठीक। क्या खाओगे? केक? हैप्पी बर्थडे करोगे? Happy birthday. कहाँ आए हन संगवारी हो हमन हा? कम कम काजू किशमिश ले। पहचान के बताओ। तो संगवारी हो का का ले हन, हमार मम्मी खड़े हे, दीदी दिखला। ये देखो लाडो यहाँ बैठे और ये देखो अनिता सार ले हन, अभी बहुत सारा खरीदना। और ये वाला ले डरे हमन हा। देख। आइए। लाडो बाय वन गेट वन है। ये देख मम्मा। संगवारी हो देखो लाडो का करत हे और ये देखो ये और ये रहे सेल है, डी मार्ट है, डी मार्ट। और ये रही मैं और लाडो, ये मम्मी ओदे, हाँ मम्मा, मम्मी लोग ओदे हैं। और ये देखो ओदे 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 उधर है नानी मम्मा, कहाँ है? देखो का करिए लाडो, का करिए? इधर देखो, देखो बैग कैसे। दीदी बैग लूँ कहा। हाँ वहीं पे दे। और हो गए संगवारी हमार शॉपिंग। काबर करत हन अगला, काबर करत हन शॉपिंग बता, अगला हफ्ता में पता चली वो। हाँ, ब्लॉग में बने रहो सब। हाँ, ठीक। पता चली। और ये मम्मी, जो मम्मी बिल करवा था, अभी देखथन कितना के बिल बन, मम्मी का बिल बन रहा है तो हालत खराब हो रहा है। मैं भी नहीं पता कुछ। संगवारी हो देखो बहुत ज़्यादा मोर छींक आत रहिस, मैं बता भी नहीं पात हूँ, पता है। और हमन सुबह से हमन ना निकले रहे, मतलब 11:30 बजे से ना कुछ कुछ खरीदे ला, तो हमन पहले डी मार्ट गए रहेन, ओकर बाद ना फिर घर से सराहन, ओकर पहले और लेल गए रहेन, बैग लेल गए रहेन संगवारी हो। और बैकग्राउंड में बहुत ज़्यादा गाना बजत रहिस ना, तो कॉपीराइट आत रहिस और मोर आवाज़ भी कम सुनात रहिस ना, ओकर वजह से मैं वॉइस ओवर करत हों संगवारी हो, दिक्कत होत होही। लेकिन ना दिन भर बाहर घूम घूम के ना दम ना सर्दी पकड़े जैसे हो गए रहिस। और ये रहे दीदी और मम्मी ला ऑटो बैठा देन संगवारी हो, काबर ना सामान रहिस ना तो गाड़ी चला में दिक्कत होती, तो ऑटो से गिस मम्मी ह। देखो संगवारी हो कैसे दिखत हे ये वाले ह, ये लूँ सोचत हूँ अभी जाहूँ दिया जेकर बर, मतलब ऐसे टाइप के कपड़ा ठीक है। और मोला तो परफेक्ट लगत हे, बट रेंज थोड़ा महंगा है। देखथन कैसे होही तेला, सुंदर है, बहुत अच्छा लगत हे मोला, ठीक। और नीचे तो मैं स्लैक्स ही पहने रहूँ। एक कपड़ा है, एला भी चेंज करके देखना है मोला। और ये रहे देखे, ये भी देखो कैसे दिखत हे कपड़ा ह ये, और ये मन दिखत हे, और ये रहे लाडो और ये मैं, ठीक। दोनों जल्दी पास कर। देखो संगवारी हो यहाँ पे मन बहुत सारा भी चीज खरीदे ना, अभी इतना सारा बिल बनी है ना, बीच में 3000। देख मस्त है ना टेडी, अब मैं दिखात हूँ सामने जा कितना सूट। है ना? ये बाबा इतना बड़े हे तो। संगवारी हो। तो संगवारी हो, आज सुबह हो चुके हे, सुबह के 8 बज के 45 मिनट हो चुके हे और इतना टाइम तक तो मोर वीडियो अपलोड हो जाथे 9 बजे तक, लेकिन आज वीडियो अपलोड नहीं हुए हे संगवारी हो, काबर कि ना मैं एडिट ही नहीं करे हूँ, एडिट करके रखे हूँ लेकिन एंडिंग नहीं करे हूँ। और बीच में वॉइस ओवर भी करना रहिस तो वॉइस ओवर करहूँ अभी सबला, और आप मन देखे भी हो वॉइस ओवर करे हूँ। और संगवारी हो, ये वीडियो यहीं तक रही। कल कितना टाइम से हमन ना 10 बजे से जाने वाला रहेन खरीदी करे ला, लेकिन गे हन कितना बज गे रहिस, 11, 11:30 बज गे रहिस। और 3 बजे, 3, 3:15 को हमन घर वापिस आन। हालत खराब इतना, एक कन भी बैठे ल नहीं मिलिस, आराम से बैठ जाना इस बार। दुकान में जाना, थोड़ा सा बैठा, फिर सामान वामान खरीदना, फिर हो गइस। पर वो इतने छोए, मतलब दिन भर इसने गाड़ी में और एती ओती घूमे में बस निकले समय। और संगवारी हो, इतना थकान लगिस ना, कल आहत वीडियो भी शूट नहीं करे हूँ, मोबाइल ही चलाए के मन नहीं करिस, तो मोबाइल नहीं चला हूँ। मतलब 2 घंटा तक तो मोबाइल ही नहीं चला। ओकर बाद 4, 4:30, 4:45 हो गिस ना, तब मोबाइल चला हूँ मैं ऐसे ना। तो ओकर बाद मोबाइल चला हूँ, थोड़ा बहुत ऐसे ही करे और रील्स भी अपलोड नहीं करे हूँ, शॉर्ट वीडियो, तो शॉर्ट वीडियो भी अपलोड करूँ संगवारी हो। अरे वीडियो बहुत लंबा हो संगवारी हो, ऐसे भी 5-6 मिनट से ज़्यादा हो गए है। तब वीडियो के एंडिंग कर संगवारी हो। अगर अच्छा लगिस तो like, comment, share and subscribe जरूर करो। और वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो, ठीक है। बाय बाय, राधे राधे, जय जोहार।